अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश म नियमित शिक्षक के रूप म नौकरी के चाह रखइया मन ल हाई कोर्ट ले फेर मिलिस झटका। प्रधान पाठक मन के दायर याचिका ऊपर सुनवाई करत हुए पदोन्नति के बाद ही लिस्ट जारी करे बर हाई कोर्ट दिए हे निर्देश। बीजापुर के बासागुड़ा क्षेत्र म पुलिस अउ नक्सली मन के सोमवार बिहनिया होइस मुठभेड़। दुनों के बीच होए मुठभेड़ म एक महिला नक्सली के होइस मौत, मौका ले तीन राइफल करे गइस बरामद। सूरजपुर म हड़ताली डॉक्टर मन ऊपर अस्पताल प्रबंधन दिखाइस सख्ती। सीएमएचओ कति ले बड़का कार्रवाई करत हुए एक डॉक्टर ला करे गइस बर्खास्त, उहें चार डॉक्टर मन के सेवा समाप्ति बर डायरेक्टर ला लिखे गए हे चिट्ठी। बालोद के डौंडी ब्लॉक म बघवा के फेर देखे गइस धमक। बघवा द्वारा नील गाय के करे गे हे शिकार, बघवा के गोड़ के मिले हे पदचिन्ह। वन विभाग मौका म पहुंच के सर्चिंग के करिस शुरुआत। त्रिस्तरीय पंचायत चुनाव ल लेके कांग्रेस नेता शैलेश नितिन दिहिस बड़का बयान, कहिस सीएम अउ पीसीसी चीफ के नेतृत्व म पंचायत चुनाव म होही कांग्रेस समर्थित उम्मीदवार मन के जीत। रायपुर के खरोरा क्षेत्र म पुलिस द्वारा पकड़े गे हे अवैध शराब के बड़का खेप। मध्य प्रदेश के शराब ल ट्रक म भर के लाए के बेरा पुलिस करिस जब्त, चुनाव म खपाए बर लाए जाए के जताए जात हे संभावना। प्रदेश भर म पोलियो अभियान के तहत शहर ले लेके गांव के लइका मन पीस पोलियो के दवा। प्रदेश भर म करे गए रहिस हे 14,396 बूथ के स्थापना। बिहनिया ले संझा तक लइका मन ला पियाए गइस दू बूंद जिंदगी के। असम म आयोजित खेलो इंडिया प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के गोल्ड मेडल के संग खुलिस जीत के खाता। छत्तीसगढ़ ला पहिली गोल्ड मेडल मिले म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल खिलाड़ी शिवाक्ष साहू ला देहे हे बधाई। राजधानी म स्थित एम्स ऊपर लगिस लापरवाही के आरोप। तिल्दा क्षेत्र म रहइया नोनी के इलाज म लापरवाही बरते जाए के परिजन मन लगाए हे आरोप। ब्लड जांच करे के नाव म गलत तरीका ले नस कट जाए म जादा खून बहे ले नोनी होइस बेहोश। परिजन मन ले घलो करे गइस बदसलूकी। मामला के शिकायत करत हुए परिजन मन प्रधानमंत्री मोदी अउ केंद्रीय स्वास्थ्य मंत्री के संगे संग प्रदेश के स्वास्थ्य मंत्री ले करे हे लिखित शिकायत। दिल्ली के सरकारी स्मार्ट स्कूल के चर्चा देश भर म होवत हे। अब इही तर्ज म राजधानी रायपुर के सरकारी स्कूल मन ला स्मार्ट बनाए के कवायद करे जाही। एखर बर महापौर एजाज ढेबर के संग सीनियर पार्षद, सभापति, स्मार्ट सिटी के अधिकारी अउ शिक्षा विभाग के अधिकारी मन 22 जनवरी के जाही दिल्ली अउ उखर बारीकी ले करही अध्ययन। छत्तीसगढ़ शासन म सचिव स्तरीय अधिकारी के प्रभार म करे गए हे फेरबदल। ए फेरबदल म 17 आईएएस अधिकारी मन के बदले गए हे जिम्मेदारी, जेमा सीएम के पीएस गौरव द्विवेदी ला आबकारी वाणिज्य के जिम्मेदारी देहे गए हे। स्कूल शिक्षा संभालही आलोक शुक्ला, संगे संग सिद्धार्थ कोमल ला पीडब्ल्यूडी के बनाए गए हे सचिव। अंबिकापुर जिला के शासकीय नर्सिंग महाविद्यालय के छात्रा मन ला लाइवलीहुड कॉलेज म कर दिए गे हे शिफ्ट, जिहां ना तो पानी की सुविधा हे, ना ही बाथरूम। अइसन अउ भी कई समस्या हे, जेखर ले उमन ला रोजाना जूझे ला परत हे। इही समस्या मन ला लेके सैकड़ों की संख्या म नर्सिंग के छात्रा मन ह कलेक्ट्रेट पहुंच के नारेबाजी करत हुए करिन प्रदर्शन। मौका म एसडीएम अजय त्रिपाठी ह पहुंच के छात्रा मन ला आश्वासन दिहिस, तब जाके मामला होइस शांत। बजट के तियारी होइस शुरू, सीएम अपन निवास म बुलाइस बैठक, प्रस्ताव मन म करे गइस विस्तृत विचार विमर्श। कोंडागांव म देखे गइस अनूठा बिहाव। एक युवक ह एक मंडप म एक संग दू युवती मन संग लिहिस फेरा, पूरा रीति रिवाज के संग संपन्न होइस बिहाव। कोटा रतनपुर बेलगहना मार्ग म एक के बाद एक चलत तीन ट्रक भिड़िस आपस म। सड़क हादसा म जिहां हेल्पर के होइस मौत, त उहें चालक समेत एक अउ सवार बुरा तरह ले होइस घायल। घायल मन ला अस्पताल पहुंचाए गइस। बालोद जिला के घोटिया परिक्षेत्र के पदेटोला गांव म गुहा निषाद राज महोत्सव धूमधाम ले मनाए गइस। कार्यक्रम म 32 गांव के निषाद परिवार मन होइस शामिल। तरिया म अतिथि मन ला डोंगा म बैठा के नौका विहार कर करे गइस सम्मानित। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। तब बेरा हो गए हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज।